आप सब TWR इंडिया का कार्यक्रम जिंदगी की राह देखतनी। ई एगो सोचल विचारल ढंग से बाइबल की पुस्तकन का अध्ययन हवे, जौना में बहुते सवालन का जवाब दिहल जाला, जैसे कि परमेश्वर के हमें, का परमेश्वर सचऊ हमार परवाह करेले, हमारी जिंदगी से परमेश्वर का इच्छा हवे। कृपा करके देखी सुनी ताकि परमेश्वर आपकी जिंदगी का रास्ता दिखावस। हाँ तो प्रिय श्रोता, हम यूहन्ना रचिसु समाचार 17वां अध्याय के 14 पद से लेके 26 पद तक पढ़े जा रहल बानी। तो रउआ अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ तो ओहमे देखी यूहन्ना रचिसु समाचार 17 अध्याय के 14 पद से 26 पद में इस तरह से लिखल बा, सुनी। हम तोहार वचन ओहनी लोग किने पहुंचा देले बानी और दुनिया उनकरा से घृणा करेला, काहे कि जैसे हम दुनिया के नइखी वैसे ही ओहनी लोग दुनिया के नइखे। हम ई विनती नइखी करत कि तू ओहनी लोग के दुनिया से उठा ल, पर ई कि तू ओहनी लोग के ओ बुराई से बचा ल। जैसे हम दुनिया के नइखी वैसे ही ओहनी लोग भी दुनिया के नइखन। सत्य के द्वारा ओहनी लोग के पवित्र करा और पवित्र वचन सही है, जैसे तू दुनिया में भेजला और ओहनी लोग के खातिर हम अपना के शुद्ध करतानी, ताकि ओहनी लोग भी सत्य के द्वारा शुद्ध कइल जाए। हम खाली एहनिये लोग के खातिर विनती नइखी करत, पर ओहनी लोग सबके खातिर भी जे यह लोग के वचन के द्वारा हमारा पर विश्वास करी हैं कि ओहनी लोग सब एक होखस। जैसे तू हे बाबू हमारा में बाड़ा, वैसे ही ऊहो लोग हमारी में एक होखस, ऐसे कि दुनिया विश्वास करी कि तू ही हमारा के भेजले बाड़ा। और ऊ महिमा जवन कि तू हमारा के देले बाड़ा, हम ओही लोग के देले बानी कि ओहनी लोग ओसे ही एक होखस, जैसे कि हमनी के एक बानी जा। हम ओह लोग में और तू हमारा में बाड़ा, जौना से ओहनी लोग सचहू से एक हो जाए और दुनिया जाने कि तू हमारा के भेजला, और जैसे तू हमारा से प्यार करेला वैसे ही हम ओ लोग से प्यार रखल। हे बाबू, हम चाहता नहीं कि जेकरा के तू हमारा के देले बाड़ा, जहाँ हम बानी उहवा उहो लोग हमरा साथे होकस जा, कि ऊ लोग हमारा उह महिमा के देखे जौन तू हमारा के देले बाड़ा। काहे कि दुनिया से पैदाइशी से पहले हमरा से प्यार रखला। हे धर्मी बाबू, दुनिया तोहरा के नइखे जानत, पर हम तोहरा के जानतानी, और इहो लोग जानता कि तू हमरा के भेजले बाड़ा। और हम तोहर नाम ओहनी लोग के बतौनी और बतावत रहब कि जौन तू प्रेम हमरा से रखला ओह लोग में रहला और हम ओहनी लोग में रहना। प्रिय श्रोता, प्रभु यीशु ना चाहलन कि रउआ हरदम मुंह लटका के बैठल रही। ऊ चाहलन कि उनकर प्रियजन हरदम खुश तथा आनंदित रहे, पर इस संसार के लोग उनका के माने वालन से घृणा करेलन, उनका से ठीक से व्यवहार ना करेलन। प्रभु यीशु मसीह के मानने वालन के संसार के लोग ठीक व्यवहार ना करलन, पर हरदम बुराई के नजर से देखेलन। काहे?
कहे कि प्रभु यीशु मसीह के माने वाला तथा उनका आज्ञा के पालन करे वाला इस संसार के ना हमें, पर इस संसार से अलग कइल गइल लोग हमें। इससे प्रभु के माने वालन के साथ इस संसार के लोग के व्यवहार प्रभु यीशु मसीह के माने वालन के साथ ठीक नहीं थे। ऐसे उनका मानने वाला के साथ लोग घृणा के नजर से देखेलन, पर प्रभु यीशु मसीह संसार के लोगन के खातिर दुआ प्रार्थना करलन। प्रभु सबके खातिर चिंता करलन। प्रभु हमें उ सृष्टि करता हमें, काहे कि रउआ और हमरा के अपना स्वरूप और अपना समानता में बनौले बाणे। यही से पक्षपात ना करस। प्रिय मित्र, यदि परमेश्वर पिता हमनी के रक्षा ना करस तो हमनी के एक पल भी सुरक्षित नहीं की जा रह सकत। काहे कि शैतान हरदम आपन मुंह बौले रहला कि कब मौका मिले कि हम प्रभु यीशु मसीह के माने वालन खा जाई। काहे कि शैतान शेर के ऐसन गरजेला कि केकरा के फाड़ खाई। श्रोता, शैतान हरदम तैयार रहला कि कब केकरा के गढ़ा में गिरा दे, केकरा के नाश कर दे। उ हरदम हर पल हर समय तत्पर रहला कि कब प्रभु यीशु मसीह के माने वालन के नाश कर दी। पर प्रभु यीशु के माने वालन के संगे समर्थी प्रभु यीशु रहलन। पवित्र शास्त्र बाइबल साफ साफ ऐलान के साथ बतावेले कि तू मत डेरा, काहे कि हम तोहरा संगे बानी। श्रोता, प्रभु साथ साथ चले वाला परम पिता परमेश्वर हमें रउआ सोच ले बानी कि उ काहे रउआ संगे संगे रहलन। अगर रउआ एकरा ऊपर तनकियो विचार नहीं की कइले तो आज हम रउआ के साफ साफ शब्द में बता देहल चाहता नहीं। सुनी, प्रभु परम पिता परमेश्वर रउआ के अपना स्वरूप और अपना समानता में बनौले और अपना जिंदगी के सांस रउआ और हमरा में फूक दिले और आदमी बन गइल और हमनी के उनकर अंग बन गइल जा। प्रभु परमेश्वर रउआ और हमरा के अपना थोड़ा ही कम बनौले। ऐसे हमनी के दुख, दर्द, परेशानी, मुसीबत, समस्या के अपन समस्या समझलन। ऐसे उनकर माने वालन के तनकियो तकलीफ होला, परेशानी होला तो प्रभु परमेश्वर के भी दुख होला। काहे कि रउआ और हमरा के अपना स्वरूप में बनौले बाणे। ऐसे प्रभु परमेश्वर ऐलान के साथ कह रहल बाणे कि मत डरो, काहे कि हम तोहनी लोग के संगे बानी। श्रोता, अगर रउआ प्रभु के संगे बानी तो रउआ के शैतान कुछ नहीं के बिगाड़ सकत। चाहे शैतान कतनो मुंह बड़ काहे ना बौले होके, अगर रउआ प्रभु के संगे बानी, रउआ प्रभु में बानी और प्रभु रउआ में बाणे तो केहू नहीं के बिगाड़ सकत। प्रिय श्रोता, तो ये सब जानकारी खातिर वह हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ, तो ओमे देखी यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय 17 पद से लेके 19 पद में यह तरी से लिखल बा। ध्यान लगा के सुनी। सत्य के द्वारा ओहनी लोग के पवित्र कर, तोहार वचन सत्य बा। जैसे तू हमरा के संसार में भेजले बाड़ा, हमहू ओहनी लोग के संसार में भेजले बानी और ओहनी लोग के खातिर हम अपना आप के पवित्र करतानी कि ऊ भी सत्य के द्वारा पवित्र कइल जाए। प्रिय श्रोता, सत्य के द्वारा पवित्र कर एकर अर्थ का है? अलग कइल तथा पृथक कइल,
मसीह के विश्वासी जन संसार के ना हमें, उ लोग संसार से अलग कइल गइल लोग हमें। परमेश्वर के वचन के द्वारा अलग कइल जाले। उ वचन है जौन की परमेश्वर के मस्तिष्क तथा दिमाग के प्रकट करेला। हमनी के परमेश्वर के वचन के अध्ययन कइल तथा ओकरा ऊपर चलल और उनका पवित्र वचन के पालन कइल बहुते जरूरी है। प्रभु जी हमनी के संसार से अलग क के इस संसार में मसीह यीशु के गवाही देवे खातिर भेजले। वो हमनी के संगे संबंध राखे खातिर खुद के संसार से अलग कइले, ताकि हमनी के संसार में उनका साथे पहचानल जाई जा। श्रोता, आगे आवे वाला पद में हम खुद के संबंध में एगो सुघर बात सुने जा रहल बानी। त एकरा बारे में जानकारी खातिर हमरा संगे ध्यान से पढ़त चलत चली। यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 20 और 21 पद में हम खाली यही लोग खातिर विनती नहीं करत, पर वो सब लोग खातिर भी जे एहनी लोग के वचन के द्वारा हमरा पर विश्वास करी हैं, कि ऊ लोग सब एक होखस, जैसे हे बाबू हमारा में बाड़ा और हम तोहरा में बानी, ओसे ही ऊ लोग हमनी में होखस, ऐसे कि दुनिया विश्वास करे कि तू ही हमरा के भेजले बाड़ा। प्रिय मित्र, इस सुघर बात बा कि ओ समय हम और रउआ भी प्रभु यीशु मसीह के दिमाग में रही और बहुत शताब्दी के बाद हमनी के ई मालूम तथा ज्ञात भइल कि हमनी के प्रभु यीशु प्यार करलन। श्रोता, कलीसिया एगो देही है और विश्वासी जन के ई जिम्मेवारी बा कि आपस में एक मन एक चित होके रहे, काहे कि एकता के द्वारा संसार ई जाने कि प्रभु यीशु के परमेश्वर पिता ही भेजले बाड़े। श्रोता, प्रभु यीशु के परमेश्वर पिता भेजले बाड़े। ये सब जानकारी खातिर रुआ हमरा संगे अपन पवित्र शास्त्र बाइबल से देखी। यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 22 और 23 पद में एह तरी से लिखल बा, सुनी। और उ महिमा जवन तू हमरा के दिहला हम ओहनी लोग के देले बानी, कि उ लोग ओ सही एक होखस, जैसे कि हमनी के एक बानी जा। हम ओहनी लोग में और तू हमरा में, जौना से उ लोग सचहु के एक हो जास, और दुनिया जाने कि तू हमरा के भेजले बड़ा। और जैसे हमरा से प्यार करला ओसे ही हमहू ओहनी लोग से प्यार करी। प्रिय श्रोता, जौन एकता बेटा और स्वर्गीय बाबू के बीच में बा, ठीक वही तरी विश्वासी जन और मसीह यीशु के बीच भी स्थापित होकर बहुत ही जरूरी बा। ई कार्य केवल पवित्र आत्मा द्वारा पूरा हो सकता। मित्र, जितना प्रेम परमेश्वर पिता प्रभु यीशु से करेलन, उतना ही रोह और हमरो से भी प्रेम करेलन। उनकर प्रेम दिखावटी ना हो, ना ही उनकर प्रेम स्वार्थी है। वो मुंह देख के प्रेम ना करलन, पर वो सबसे दिल के गहराई से प्रेम करलन। वो अपना लोग से प्रेम ही ना करलन, पर पूरा संसार से प्रेम करलन। उनकर प्रेम निस्वार्थ निष्कलंक है। तो एकरा बारे में और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रुआ यही यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 24 पद में यह तरी से बखान बा प्रेम के बारे में। हे बाबू, हम जानत तानी कि जेकरा के तू हमरा के दिले बाड़ा, जहाँ हम बानी वहाँ उहो लोग हमरा साथे
हो खस जा कि ओहनी लोग हमरा ओह महिमा के देखे जौन तू हमरा के देले बाड़ा, काहे कि तू दुनिया के पैदा से पहले हमरा से प्यार रखला। मित्र, स्वर्ग ऊ स्थान है जहाँ प्रभु यीशु मसीह के प्रियजन तथा प्रभु यीशु मसीह के माने वाला अनंत काल तक उनका साथ रही हैं। मित्र, इस सुघर बात बा कि परमेश्वर आदमी के संगे सहभागिता तथा मिले जुले चाहलन। सही में परमेश्वर पिता यही उद्देश्य से आदमी के अपना स्वरूप और अपना समानता में बनौले ताकि परमेश्वर आदम से मिलस जुलस। एक खातिर बनौले आदम के संगे संगति प्रेम करे खातिर वो सुगर अदन के बगीचा के भी बनौले। श्रोता, ये बात हमार ध्यान से सुनी। परमेश्वर पिता मनुष्य के साथ सहभागिता करे चाहत रहन। ये उद्देश्य से आदमी के रचना कइले और आज पुत्र मसीह यीशु के द्वारा परमेश्वर अपना यह महान उद्देश्य के पूरा करे जा रहल बाणे। प्रभु यीशु मसीह के महिमा के दर्शन कइल विश्वासी जन के संतुष्टि होई। कारवा प्रभु यीशु मसीह के महिमा देखे खातिर तैयार बानी। श्रोता, एगो विश्वासी जन के खातिर तथा प्रभु यीशु के माने वालन के इहे एगो लक्ष्य है। श्रोता, पढ़ी हमरा संगे अपना पवित्र शास्त्र बाइबल में। तो पढ़े खातिर रुआ हमरा संगे निकाल ली यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 25 पद एह तरी से लिखल बा। हे धर्मी बाबू, दुनिया तोहरा के नइखे जानत, पर हम तोहरा के जानतानी और इहो लोग जानता कि तू हमरा के भेजले बाड़ा। प्रिय मित्र, सही में स्वर्गीय बाबू के द्वारा प्रभु यीशु के इस संसार में भेजला के पीछे मानव जाति के ओहनी के पाप के छुटकारा परमेश्वर पिता के मुख्य उद्देश्य रहे। हर एक विश्वासी जन यह बात के जानता कि बाबू बेटा के भेजले और उनकर उद्देश्य रहे लोग के पाप के खातिर आपन प्राण दिहल। ऐसे परमेश्वर पिता अपना इकलौता बेटा के एक पृथ्वी पर भेज दिले ताकि हमरा पाप के कारण उ दंड पावस और अपन प्राण ओह कलवरी के क्रूस पर देस और ई लोग बचावल जास। हाँ तो प्रिय मित्र, प्रभु यीशु के प्रेम कतना अद्भुत तथा कतना समर्थी बा कि ऊ हमनी के पाप के कारण आपन प्राण दे दिले। हमनी के पाप के कारण सतावल गौले, फिर भी ऊ हमनी से ऐसन प्रेम कैले कि केहू के श्राप ना दिले, पर पापी जगत के खातिर आपन प्राण दे के ए जगत के बचा लिहले। हाँ श्रोता, यही अध्याय यूहन्ना रचित सुसमाचार 17 अध्याय के 26 पद में एह तरी से बखान बा। सुनी, और तोहरा न्याय ओहनी लोग के बतौनी और बतावत रहब कि जौन प्रेम तू हमरा से रखला ऊ ओहनी लोग में रहेला और हम ओहनी लोग में रहना। प्रिय श्रोता, जौन अंतिम बात प्रभु यीशु जी कह रहल बाणे ऊ यह कि परमेश्वर के प्रेम हमरा हृदय में विश्वास करे और जिंदगी से प्रकट होखे। मित्र, का रउआ जिंदगी से रुआ प्रभु मसीह के प्रेम प्रकट होता। एक साथ हमने के महायाजक प्रभु यीशु मसीह के महायाजकीय प्रार्थना खत्म तथा समाप्त होता। परमेश्वर रउआ के आशीष प्रदान करस। आमीन।